हैंड में साबुन डाल दो। गुड, वेरी गुड। चलो अब वॉश करो, इसमें से वॉश करो। ये देखो, गुड, वॉश योर हैंड। फातिमा वो देखो जर्म्स पानी से नीचे चले गए, फिनिश हो गए ना हैंड से। और नीचे करो, यस, हैंड वॉश करो। गुड फातिमा, अब अपने हैंड वॉश कर लिए। पहले साबुन लगाते हैं, इसमें से साबुन लो, इसमें से साबुन। यस, चलो साथ हाथों में लगाओ, हाथों में लगाओ। ओके, ऐसे ऐसे करो। रब योर हैंड्स। ओके, चलो अब पानी डालो, पानी डालो। वेरी गुड। देखो जर्म्स नीचे चले गए पानी से। यस, तो फिर से डालो, फिर से डालो।